नाज़रीन, अवामी न्यूज़ में ख़बरनि जो सिलसिलो जारी है। इन वक्त असीं तव्हांखे भिटशा खां ख़बर ॾींदा हलूं त भिटशा में जरार शाह कॉलोनी वासी बागड़ी बिरादरी माण्हुनि जो औरतुनि ऐं ॿारनि सां गॾिजी शहर जे बासर ऐं टाउन चेयरमैन सैयद गदा हुसैन शाह ख़िलाफ़ प्रेस क्लब तंबूरा चौक अॻियां एहतजाज मुज़ाहिरो करे नारेबाज़ी कई। बागड़ी बिरादरी पारां गुलाब झूलाराम ऐं ॿियनि जी अॻुवाणी में एहतजाज कंदे चयो आहे त असां जरवार कॉलोनी में प्लाट ख़रीद कयो, जंहिंजा पैसा सैयद गदा हुसैन शाह बख़्शियो ऐं संदसि पुटु दिलबर खे 4,45,000 रुपया ॾिना हुआ। हुन हूंदे बि असांखे घर ख़ाली कराइण जूं धमकियूं ॾेई रहिया आहिनि। असां घर ठाहिण लाइ 2005 में प्लाट ख़रीद कयो, जंहिंजी रजिस्ट्री लाइ असांखे आसरा ॾींदा रहिया आहिनि। असांखे प्लाट जी रजिस्ट्री बि न ॾिनी आहे। असांजा केतिरनि ई सालनि खां घर ठहियल आहिनि, मगर हाणे असां खां घर ख़ाली कराए अचण समेत बेघर करण जी साज़िश कई पई वञे। हिननि चयो आहे त असां पैसनि सां पंहिंजा प्लाट वठी घर ठाराइनि। सैयद गदा हुसैन शाह वारा असांखे बिला जवाज़ धमकियूं ऐं प्लाट ख़ाली कराइण चाहिनि था। असीं ग़रीब ऐं मिसकिन माण्हू आहियूं, असां पंहिंजा घर कंहिं बि सूरत में ख़ाली न कंदासीं। असीं मरी वेंदासीं पर प्लाट पंहिंजा न छॾींदासीं। हिननि चयो आहे त सैयद गदा हुसैन शाह बासर असांजे घरनि ते अची असांखे धमकियूं ॾिए थो ऐं कूड़नि केस में पुलिस सां गिरफ़्तार करण जा दावा बि ॾेई रहियो आहे। रोज़ानो सुबुह जो असांजे घरनि ते अची असांखे लॾाइण चाहे थो। असांजो वज़ीर आला सिंध, IG सिंध, DIG हैदराबाद, SSP मटियारी तक जे चूंडियल नुमाइंदनि, सूबाई वज़ीर मखदूम महबूब ज़मा समेत ॿियनि आला इख्तियारनि खां मुतालबो त सैयद गदा हुसैन शाह ऐं संदसि साथियुनि ख़िलाफ़ क़दम खणी असां सां इंसाफ़ कयो वञे। अगरि असां सां इंसाफ़ न थियो त असां मासूम ॿारड़ा समेत पाण खे बाहि ॾेई साड़े छॾींदासीं। वधीक ख़बरनि ऐं तफ़सील लाइ विज़िट कयो अवामी न्यूज़ फेसबुक पेज, YouTube पेज ऐं अवामी न्यूज़ वेबसाइट।